ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತು ಹುಣ್ಣಿಮೆಯ ದಿನ ಚಂದ್ರಗ್ರಹಣ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀ ಚಂದ್ರದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಯಾರು ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ 3 ಹೊತ್ತು ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡುತ್ತಾರೋ ಅವರು ಚಿಂತಿಸಿದ ಫಲಗಳೆಲ್ಲ ತುಂಬಾ ಬೇಗ ಈಡೇರುತ್ತವೆ. ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ. ಚಂದ್ರಗ್ರಹಣದ ದುಷ್ಪ್ರಭಾವದಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ. ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ದುರದೃಷ್ಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನೀವೇ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದರೆ ಉತ್ತಮ. ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ಕೀಲು ನೋವು ಇದ್ದಾಗ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ. ನುಗ್ಗೆ ಸೊಪ್ಪನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಬಿಸಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ನಂತರ ಈ ಸೊಪ್ಪನ್ನು ಒಂದು ಬಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿ ಬಿಸಿ ಬಿಸಿ ಶಾಖ ಕೊಡಿ. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ಕೀಲು ನೋವು ಕಡಿಮೆಯಾಗುತ್ತದೆ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ಶ್ರೀ ಚಂದ್ರಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ ಬಾಲಚಂದ್ರ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕ್ಷೀರ ಸಿಂಧು ಸಮುತ್ಪನ್ನೋ ರೋಹಿಣೀ ಸಹಿತಃ ಪ್ರಭುಃ ಹರಸ್ಯ ಮುಕಟಾವಾಸ
बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा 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 बालचन्द्रा नमोऽस्तु ते।
क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणीसहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो
रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्र नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः
हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते। क्षीरसिन्धुसमुत्पन्नो रोहिणी सहितः प्रभुः हरस्य मुकटावासा बालचन्द्रा नमोऽस्तु ते।